सोबे सुनवैया मन के मसीह यीशु कर पवित्र नाम में जोहार करत ही और धन्यवाद देवत ही। सीधे हमरे मन प्रार्थना में जाप और आज कर कार्यक्रम में आगे बढ़ब। हे यहोवा परमेश्वर, राउर बेटा और हमरे कर उद्धारकर्ता यीशु मसीह कर नाम में राउर चरण ठिना धन्यवाद धन्यवाद करते आवत ही और राउरे कर महिमा करत ही। आज का सुंदर समय लागिन बहुत बहुत धन्यवाद देवत ही। रेडियो कर माध्यम से हमरे मन के राउर उपस्थिति के महसूस करे के लिए राउरे सहायता कर ली। आज कर वचन जे हमरे लागिन बहुत महंगा है, जे कि हमरे चाहिला सहायता मदद करू बुझे के लिए, समझे के लिए और श्रोता मन कर जीवन में कोनो किस्म कर परेशानी है, बीमारी है, इखने राउरे चंगाई देऊ। शुरू से आखिरी तक राउर उपस्थिति के हमरे मन कर बीच में देऊ। ई प्रार्थना यीशु मसीह कर नाम से सुन के स्वर्ग राज्य में ग्रहण करू, आमीन। हे सुनवैया भाई बहन मन, बहुत बहुत राउरे मन के धन्यवाद देवत ही और एक बार हमर बट से जोहार। परमेश्वर के बहुत बहुत धन्यवाद हो कि हमरे मन के एक सुंदर समय मिलक। श्रोता मन, आई हमरे मन देखब मती रचित सुसमाचार ओकर 20 अध्याय पहला पद से लेके 16वां पद तक और बाइबिल के खोलू और हमरे तनिक एकर में चर्चा करब, विचार करब का का यहाँ लिखल है। हियाँ यीशु मसीह एक दृष्टांत कहलें। स्वर्ग का राज कोई गृहस्वामी कर समान है, जे बिहाने निकललक कि अपन दाख कर बारी में मजदूर यानी कमिया मन के काम में लगाप। वो मजदूरी करे वाला मन से एक दिन कर मजदूरी 1 दिनार रोज कर दाम में तय करलक और काम में भेज दलक। फिर एक पहर दिन चढ़लक, तब ऊ निकल के दूसरा मन के बाजार में बेकार खड़ा देखलक और कहलक, तोहरे मन भी हमर बारी में काम करे के लागिन आवा। फिर वो दूसरे और तीसरे पहर में भी निकल निकल के उसने करलक। देखो, इठिना ऐसन काले करत है? वो तो टाइम में खन रखे, एक पहर चल गेलक, दू पहर चल गेलक, लेकिन एक गृहस्वामी के फल कर बहुत जरूरी रहे। ओके पता रहे कि खेत में फल पाइक चुइखे, ओके तोड़ना जरूरी है, नहीं तो नाश हो जाई। से ले जितना आदमी मिलत है, जब भी मिलत है, सब मन के काम में लगात है। काहे? क्योंकि फल कर जरूरी है। वो चाहेला कि कोई फल नाश ना हो, चाहे पैसा लागक, चाहे कखनो, लेकिन वो आदमी चाहत है कोनो ना कोनो तरीका से फसल खराब ना हो। यह ओकर बहुत बड़ा इच्छा रहे। से लागिन हमरे मन हियाँ देखत ही कि दूसरे और तीसरे पहर भी वो निकल निकल के उसने करलक। अब 1 घंटा बाचल रहे दिन खत्म होए के लिए, तब भी वो निकल के दूसरा मन के खड़ा पालक और कहलक, तोहरे काहे दिन भर बेकार हियाँ खड़ा रहला? तब वो मन कहलें, काहे कि हमरे के कोई काम करे के में नहीं लगा लें, कोई नहीं पूछ लें। तब मती रचित सुसमाचार 20 अध्याय 7 पद में यीशु मसीह कहलक, देखो, वो गृह स्वामी कर बारे यीशु मसीह बतात हैं, तोय भी दाख कर बारी में जाए के काम कर। एक एक घंटा बाचल है, अब बेरा डूबे वाला है और देखो, 1 घंटा चलते कहते कि तोहरे मन भी काम में आवा। कारण कहाँ है? श्रोता भाई बहन, कोनो लेखे फल नाश ना हो, बारी कर फसल बर्बाद ना हो। से ले कूदा ना कूदी बिहाने उठलक और गेलक, आदमी लगालक, फिर गेलक, फिर आदमी लगाथे। इठिना हमरे मन तनी विचार करब। हमरे जैसन हमरे सोचते लिए, अरे, इतना टाइम अब बेकार चल गेलक तो का अब बेरा बीतल बेरा, अब कमियाँ लगावे। लेकिन ही ठिना देखो कि फल कर जरूरत रहे। जितना बगर आदमी बारी में काम करवे, उतना हमर फल नुकसान नहीं हुई। आज भी परमेश्वर यह लखे कुदाना कुदी हुए चलत है कि आदमी मने नरक ना जाओ, आदमी मने नरक ना जाओ और से ले धैर्य धैर्य के काम में लाना थे। हमर बारी में काम करा, हमर बारी में काम करा। प्यारो, परमेश्वर कर इच्छा है कि कोई आदमी। कोई भी आत्मा नरक ना जाओक, फल खराब ना होक। और एक पहर चढ़ल में आदमी लड़ालक, दोपहर में, तीन पहर में, एक घंटा बेरा डूबेक में बाकी है, फिर भी आदमी के लगात है। 7 पद में हमरे मन पढ़ीला, वो कहत है, तोहरे भी काम में लग जावा। वो मन के पूछलक, आखिर तोहरे इतना बेकार समय काहे बिताए दिला? लेकिन वो मन कर कहना रहे कि हमरे के कोई नहीं पूछला है, कोई हमरे के काम में नहीं लगा है। अगर ई बात के ध्यान से पढ़ब तो ऐसन बुझाएला कि ये मन के कोई नहीं पूछला है, यानी कि रिजेक्ट कर दिला मन के, त्याग दिला सब, इमन के कोई पूछे के वाला नहीं। भाई और बहन, कोई नहीं अपना लाए। लेकिन बाइबिल कहत है, ई दृष्टांत में हमरे मन देखत ही, ई गृह स्वामी उमन के अपनाए लेलक। परमेश्वर भी आज जेके दुनिया में कोई पूछत न है, जेके दुनिया कर सब त्याग दे हैं, जेके सब नेगलेक्ट कर चुक हैं, ओहे मन के परमेश्वर अपनाए लगिन तैयार है। प्यारो भाई बहन, ई रेडियो कर माध्यम से परमेश्वर कर वचन के सुने के वाला, चाहे रौरे कतनो भी ई दुनिया में बेकार ही, लेकिन रौरे ई बात के चिंता ना करो। परमेश्वर और के अपनाए के लागिन और के इस्तेमाल करे के लागिन तैयार है। रौरे प्रभु यीशु ठीन आओ। दो चीज रौर ठीन होई। पहला बात, जेके रौरे के कोई पूछत न खे, यीशु राउर के पहली बात अपनाए लेबै। दूसरी बात, राउरे के ई दुनिया में इस्तेमाल करबै। सेकर लगिन प्रभु यीशु के अपन जिंदगी समर्पण करो। प्रभु राउर के ई वचन में बहुत बगरा आशीष देवोक। सुबह के जोहार। कला पे कुहा की रोजा रहना जिंदगी है दुए दीना। कला पे कुहा की रोजा रहना जिंदगी है दुए दीना। माटी कर डिसीना रे, माटी कर डिसीना रे, माटी कार ओढ़ना जिंदगी है दुए दीना। कला पिकुह की रोजा रहना जिंदगी है दुए दीना। कला पिकुह की रोजा रहना जिंदगी है दुए दीना। मनुखा जनम लेना, मनुखा जनम लेना, छने छने दुख जीना जिंदगी है दुए दीना। मोरल पाछे कोई।